मये मतदारसंघातले रस्ते चकाचक करपाची आपली मोख आसा आणि येता त्या लोकसभा वेंचणुकीच्या पयलीं हे मिशन पूर्ण करतले अशें उतर मयेचे आमदार प्रेमेंद्र शेटान दिला। पैरा ते सेजा मायनिंग जंक्शना मेरेनच्या रस्त्याच्या हॉटमिक्स डांबरीकरणाच्या कामाचो शुभारंभ केल्या उपरांत तो उलयतालो। ह्या वेळार जिल्लो पंचायत वांगडी शंकर चोडणकार, सरपंच सुवर्णा चोडणकार, हेर पंच आणि भाजप कार्यकर्ते हाजीर आशिल्ले। खुशी बघता की या एका वर्षाच्या आमच्या कालावधीन 35 ते 40 किलोमीटर रस्ते हॉट मिक्सिंग आम्ही आज कंप्लीट करूंक शकले आणि हेजे पूर्ण सहकार्य या सहकार्याच्या आधाराचेर म्हणजे जे सहकार्य आमकां सरकार दरबारे आणि या सगळ्या अधिकाऱ्यांच्या दरबारे आम्ही कष्ट करता त्यांच्यान जे सहकार्य मेळटा हे महत्वाचें आहा। आयज जे कष्ट आम्ही केल्ले आसा हे 35 ते 40 किलोमीटर रस्ते एका वर्षाच्या कालावधीन आम्ही पूर्ण करूंक शकले। ही एक मोठी जमेची गोष्ट आहा हे म्हाका दिसता। आयज जे सहकार्य लोकांनी कडसून मेळटा त्या सहकार्याच्या बळाचेर जितली कामां जी आमच्या सरान आतां म्हटली रस्त्याची कामां जी आहा ती 24 पर्यंत आमी पूर्ण करपाचे। मये मतदारसंघाचे पूर्ण रस्ते सकाळीत करून दवरपाचे जे लोकसभेच्या इलेक्शना पूर्वी जे आमचे जे टार्गेट आहा ते आम्ही जरूर कंप्लीट करतले। लोकसभेच्या निवडणूक जावच्या पयलीं सगळ्या रस्त्याची कामां कंप्लीट करपाची आणि त्याच बरोबर बऱ्यांतले बरे रस्ते साधन सुविधा मागीर मतदारसंघाच्या लोकांक दिवपाचे हे तेंचे मानस आसा। आमी तांकां शुभेच्छा दिवया आणि अशेंच तेंचे कडसून जाता तितलें काम मागीर मतदारसंघाक करपाची तांकां देवान शक्ती दिवची आणि आमी सगळे जाण तेच्या बरोबर रावया आणि मये मतदारसंघाचो एक जबरदस्त विकास घडोवन हाडुया।